पतंग कहाँ हे? पतंग। हाँ। पतंग हे। हाँ। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी। आज मोर आज मोर नया व्लॉग में नया व्लॉग में स्वागत हे। स्वागत हे। संगवारी हो, हमर डहान एकदम मौसम खराब हे। तुम्हर डहान कइसे संगवारी हो, कमेंट करके बताहू। हमर डहान पानी गिरत हे थोड़ा थोड़ा, ज्यादा नहीं लेकिन गिरत हे थोड़ा थोड़ा। जय जोहार बोल। जय जोहार। जय जोहार। जय जोहार। काय? अब काव्या पानी गिरत हे, बता दे संगवारी मन ला। पानी गिरत हे। अउ तुम्हर डहान गिरत हे कि नहीं गिरत हे कि कुछ तो? गिरत हे। संगवारी हो, काव्या बर लेहन हमन पहाड़ा, त पूछेंगे संगवारी हो, तेला बताही काव्या हा, त वीडियो में बने रहू संगवारी हो। ले का वो बता, नल कहाँ हे? नल। नल। एते। कति? एते। और भालू कहाँ हे? भालू। भालू कहाँ हे? भालू। हाँ। अरे। दिखा ना। का वो? त्रिशूल कहाँ हे? त्रिशूल। एते। और सीधा हो जा, सीधा हो जा, सीधा हो जा। और पतंग कहाँ हे? पतंग। हाँ। पतंग एते। हाँ। और ढक्कन कहाँ हे? ऊपर। हाँ। एकदम सो सो के बताथे संगवारी हो, बेचारी लंबा और मछली कहाँ है? मछली। मछली। और फल कहाँ है? फल। फल? हाँ। फल नहीं बता उसका। हाँ, फल नया शब्द हो गया। डमरू कहाँ है? डमरू। डमरू। हाँ। और धनुष कहाँ है? धनुष। धनुष, धनुष। ए, सीधा बैठ, सीधा बैठ। ए, बैठ, ऐसे सीधा बैठ। धनुष कहाँ है, देखते बता। रुक जा किथे संगवारी हो। बता दे ले, रुक जा किथे। हो जा अपने पूरा। धनुष कहाँ है, धनुष? यही पार है, यही पार, यही पार। कते मेर हे धनुष? यही पार। कते हरे, कहाँ है धनुष? धनुष। यही पार। हाँ, कते है, कहाँ है? कहाँ है? वो तरबूज है। ए दे धनुष, ए दे। ए धनुष ला नहीं जानते इस संगवारी। नो, नो। पता है संगवारी हो, परसों बता, हाँ, एक दिन आठ पढ़ दिन ता सारी भुला गई, लेकिन वो भी एक एक बताया नहीं, ज्यादा नहीं बताया नहीं। कुछ कुछ ला जानथे, सबो चीज ला नहीं जाने। हाँ। काबर कि सबो चीज ला देखे नहीं है ना। हमन, हाँ। कुछ कुछ बार पूछे हैं, ज्यादा पूछे से नहीं है जी। अउ आगू वैसने पढ़ा के सिखो तो संगवारी हो, अब कते कते का हरे। का वो बिल्ली कहाँ है? बिल्ली का है? पता एते। और कुत्ता कहाँ है? एते। और हाथी कहाँ है? एते। और आम कहाँ है? आम। हाँ, और छतरी कहाँ है? छाता। मुंह से बोल काव्या। छाता। आइसक्रीम कहाँ है? Ice cream. Ice cream. Ice cream. एते। हाँ। अरे बाप रे, आइसक्रीम संगवारी हो, मन आइसक्रीम ला खेदे हरे करके, अब तू खाथे ना, देखा से तेल पता है आइसक्रीम ऐसे। अब पतंग कहाँ है? पतंग। एते। और जग कहाँ है? अउ सेब कहाँ है, सेब? सेब। रुक जा, बताहूँ कि संगवारी हो। चल काव्या। अब एमे बता, चश्मा कहाँ है? चश्मा कहाँ है? चश्मा कहाँ है? चश्मा कहाँ है काव्या? जल्दी बता। संगवारी हो, एक चीज दिखाऊं। एमे कते मेरन चले गे गा? हाँ, ये देख, ए फॉर एप्पल है और बी फॉर बॉय है। तो बॉय ला ना अपन बेबी बॉय कहाथे। ये लड़का नहीं तो दिखत तेला। बेबी कहाँ है कहाथे? हाँ। अब चल, यही मैं पूछत हूँ, मछली कहाँ है? मछली, मछली, मछली कहाँ है? मछली, मछली कहाँ है? बता ना, ई पार है, ई पार है। ये दे। अरे, चम्मच कहाँ है? चम्मच कहाँ है? हाँ। और टमाटर वो? वो टमाटर कहाँ है? अरे। और चश्मा कहाँ है? हाँ। और आम कहाँ है? आम। हाँ। और खरगोश कहाँ है? Very good. और छतरी? छाता? छाता कहाँ है? छाता? छाता कहाँ है? इसमें छाता इसमें है। हाँ, खोज। छाता, छाता कहाँ है? छाता कहाँ है? तुझे बता दो। हाँ, रुके, हाँ, रुके, हाँ, से बता। घर कहाँ है, घर? हाँ। अनार कहाँ है, अनार? हाँ, रुके, हाँ, बता। अनार इस पार है। अनार कहाँ है? हाँ। और उल्लू कहाँ है? हाँ। झंडा। हाँ। ठीक से बैठ, ठीक से बैठ। हाँ। झंडा कहाँ है? झंडा कहाँ है? झंडा कहाँ है? झंडा कहाँ है? उदास हो गई है आज। सुबह सुबह नहीं। सुबह सुबह नहीं। बड़े फजर। थोड़ा मुस्कुराही जैसे लगा के, वही दे, वही दे, वही दे, वही दे। हंसी, हंसी, थोड़ा हंसी। बड़े फजर, बड़े फजर। काव्या, वो दे, वो दे, वो दे। थोड़ा मुस्कुराही, वही दे, वही दे, वही दे। मुस्कुराइस, मुस्कुराइस। अब वो बोले का अब ना 1, 2, 3 बोलही अब का बोल। चल बेटी बोल दे, 1 बोल दे। हाँ, बोल। 2। नहीं बोलो। अरे। नहीं बोलो किसे। मन नहीं इसको बोलने का। काय खात हस काव्या? हाँ? का खात हस? अभी। किसमिस? तोर का नाम हे? पापा। अउ पापा के नाम? पापा का नाम। पापा के नाम? जीतो। बोलो, मम्मी के नाम? मम्मी का। मम्मी का नाम हे? दादा जोड़ी। कहाँ रहिथस? दादा का। हाँ, अउ दादी गाँव कोन गाँव हे? कोटरा। हाँ, नानी गाँव कोन गाँव हे? कोटापुर। हाँ, बड़े मम्मी कहाँ रहिथे? हाँ? बड़े मम्मी मन कहाँ रहिथे? बिहाई। हाँ, अउ चाची मन कहाँ रहिथे? बिहाई। कहाँ? बिहाई। अच्छा, बोल तो अच्छा। अच्छा। अउ 1, 2 बोल तो रानी। 1। हाँ। 2। हाँ। 3। हाँ। 4। हाँ। 5। हाँ। 6। हाँ। 7। अउ 1, 2 बोलता। 1, 2। हाँ, शुरू से बोल। 1। हाँ। 2। हाँ। 3। हाँ। 4। हाँ। 5। हाँ। बाय बोल दे संगवारी मन ला। बाय। बाय संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। जय।